इक दिन, दो चार दिन ते शैल रज्ज लग्गे, इक दिन लग्गी पेई बरखा, जि'यां कल लग्गी दी बिजली कड़का दी, ठंड। ते पैह्ले गुरुएं दे कच्चे गै कुल्लियां होंदियां। जिसलै बरखा लग्गी पेई, स्याला दे दिन, ओह् ठंड, ते गुरु ने बी रजाई दब्बी ते चेले ने दो दब्बी दी। गुरु ने आखेआ, "चेला, ओह् बरखा लग्गी दी ऐ, कोठे पर चढ़ ते कुतै मिट्टी मुट्टी धर, कोठा चोन लगी पेआ।" चेले ने सोचेआ, "एह् स्यापा बनेआ ई। जे कोठे पर मिट्टी धरनी होंदी ते घर औंदा, गुरु दे दुआरे कैह्ली औंदा?" चेला सोचन लगा, "बड़ी ठंड ऐ बाहर, कड़ाके दी ठंड, कोठे पर चढ़ंग, सिज्जी जांग, बमार होई जांग।" चेला आखन लगा, "गुरु जी, एह् पाप नहीं मैं करी सकदा।" उन्नै आखेआ, "ओह् एह्दे च कैह्दा पाप ऐ? कोठे पर जा ते मिट्टी धर उप्पर।" उन्नै आखेआ, "गुरु जी, पाप नहीं ऐ।" चेला कोठे पर ते गुरु ख'ल्ल, उप्पर चेले दे पैर ते गुरु ख'ल्ल। महाराज, पाप नहीं? गुरु दे उप्पर मेरे पैर होई जाने। ते लग्गा दी ही ठंड। उन्नै आखेआ, "भ्रा मेरेआ, तूं पाप नहीं कर ते में जन्ना।" ओह् गुरु बेचारा गेआ ठंडा च जाइयै उन्न जिस मौके गुरु गेआ उप्पर, उन्न बेचारे ने मिट्टी मुट्टी लिपी लुपी आया ते चेले ने नहीं रजाई छोड़ी, उन्न घोटी दी रजाई। ओह्दा मन करदा अजकल छोड़ने, हून कल में बोला दा हा, सवेरे 4 बजे प्रभात फेरी कड्ढी ते इक गुरु नहीं बलोया। उल्टा आखा दे, "गलियें च कुत्ते होंदे न, उल्टा डरा दे न अस, इत्थै कुत्ते बड़े न।" ते तुस गलियें च बी रातीं फिरदे कुत्ते न। ते में सना दा, ओह् महाराज जी, जिसलै गुरु आया सिज्जे दा बेचारा, कपड़े कुपड़े सिज्जे दे, जिसलै आया ना ख'ल्ल, चेले ने रजाई च दिक्खेआ, लै, एह् ते बुरा। बरखा नहीं बंद होवे, दिन चढ़ी गेआ। गुरु ने सोचेआ, "चेला, ओह् जा कुतै लकड़ियां दो चार चुगी आन, कुतै फुलका बनाचै।" चेले ने सोचेआ, "एह् स्यापा बनी, बाहर जांग, बरखा बड़ी ऐ, ठंड बड़ी।" चेला आखन लगा, "गुरु जी, एह् बी पाप नहीं मैं करी सकदा।" उन्नै आखेआ, "ओह् एह्दे च कैह्दा पाप ऐ, लकड़ियां चुगन जाने च?" आखन लगा, "महाराज जी, जिसलै मैं लकड़ियां चुगन गेआ ते गुरु अ'ल्ल पिट्ठ होई जानी।" चेला ओह् होंदा जेह्ड़ा गुरु अ'ल्ल मूंह करे, पिट्ठ नहीं करे। लग्गा दी ठंड। एह् कलयुगी चेले दी बी गल्ल सना। महाराज जी, उन्नै आखेआ, "भ्रा मेरेआ, तूं नहीं पिट्ठ करेआं, तूं मूंह रख ते में जन्ना।" गुरु बेचारा गेआ, कुतै लकड़ियां चुगी आया, ठरी गेदा। आनियै उन्न अग्ग बाली, चेले ने नहीं रजाई छोड़ी। अग्ग शग्ग बाली, जिसलै उन्न मतलब फुलका तवे पर पक्का ना, ते चेला हिल्लन लगी पेआ रजाई च। जिसलै दो चार फुलके बने ते गुरु महाराज ने आखेआ, "चेला उठ, फिर मूंह मांह धो ते रुट्टी खाई लै।" आखन लगा, "गुरु जी, दो बारी ना कीती, जे त्री बारी करना ते पाप लग्गना।" रुट्टी दे टैम पर ओह् हाल ऐ इ'नें चेलें दा। तो मैं सना रहा हा, इ'नेंगी 12 बजे दा भेजे दा मैं। मैं सना रहा हा, पराशर ऋषि गणेश भगवान दे गुरु होए, इन्नी तपस्वी मूर्ति। ते पराशर ऋषि दे पुत्र वेद व्यास होए, जि'नें 18 पुराण लिखे। इंदियां गल्लां सुननियां चाहिदियां। एह् जेह्ड़ा महाभारत ऐ ना, महाभारत, 1 लक्ख श्लोक ऐ जेह्दा, एह् गणेश ने लिखे दा ऐ। वेद व्यास बोलदे जा दे ते गणेश लिखदे जा दे। अज्ज बी बद्रीनाथ दे उप्पर जाएओ, 4 किलोमीटर लास्ट ग्रां माना, हिंदुस्तान दा लास्ट ग्रां, मैं होई आया। उत्थे अज्ज बी गणेश जित्थे बेहियै लिखा दे न एह् पुराण, ते जित्थे वेद व्यास लखा दे न, दौनें दियां गुफां न। जित्थे वेद व्यास दी गुफा ना, महाराज जी, उस गुफा गी तुस दिखगे ते इ'यां लगग जि'यां भागवत दे पत्तरे होंदे ना, ओह् गुफा गै पत्तरें आंगर लेखा, इ'यां पेज बनी गेदे। ख'ल्ल गणेश दी ते उप्पर वेद व्यास, जित्थै एह् लिखे दे न पुराण। में उ'नें गुफें च बी होई आया। मेरा ते कम्म गै इ'यै, फिरदा रौह्ना तीर्थें पर। में ते मेरा, में एह् बनाए दा, फ्ही पता निं कुसलै लत्तें जवाब देई ओड़ना। ते जल्दी जल्दी एह् कम्म मका जेह्ड़े करने आह्ले न। केह्ड़े? तीर्थ कर, राम राम जप। पता निं शरीर ने कुल्लै धोखा देई जाना, नेईं ते पछतागा बाद च। पछतांदे न ओह् लोक जेह्ड़े कुछ निं करदे। पार्वती शिव जी गी आखन लगी, "भोले बाबा, गणेश दा कुतै पढ़ने दा इंतजाम करो, कुत्थै पाना, केह्ड़े स्कूला पाना इसी?" मां गी फिकर होंदा। ते शिव जी महाराज मलंग बंदे, भोले भाले। शिव जी आखन लगे, "पार्वती, कैह्ली चिंता करा दी ऐ? जिसलै पढ़ने दा टैम होग, आपूं गुरु आई जाने।" उन्नै आखेआ, "महाराज, थोह्ड़ी बहुती आपूं गै मेह्नत करनी पौंदी।" शिव जी ने आखेआ, "मिगी राम राम आखने कोई फुर्सत गै निं ऐ, में कुत्थै जां स्कूल तुप्पन, केह्ड़ा शैल ऐ ते केह्ड़ा माड़ा ऐ।" जि'यां अजें शिव पार्वती गणेश दे पढ़ने दा इंतजाम करा दे हे, इन्ने चिरै गी पराशर ऋषि शंकर भगवान गी मिलने वास्तै आए। पराशर ऋषि शिव जी गी मत्था टेकन आई गे। उस्सै मौके शिव जी ने गणेश गी चुक्केआ ते पराशर ऋषि गी फड़ाई ओड़ेआ। आखन लगा, "तू गुरु ते तेरा चेला, इसी पढ़ा।" पैह्ले जेह्ड़ियां पढ़ाइयां होंदियां हियां ना, ओह् ब्राह्मण गी पढ़ांदे हे। गुरुकुल च पढ़ने पौंदा हा, जिन्ना चिर पढ़ना गुरुकुल च र'वो, गुरु दे संग करना। एह् जेह्ड़ा गुरु दा संग करना, एह्दे कन्नै बंदे दा बड़ा तौले कल्याण होंदा। संग दा बड़ा असर ऐ महाराज। कुसंग दा बी असर ऐ ते संग दा बी असर ऐ। कुसंग करने आह्ला फट बिगड़ी जाग ते संग करने आह्ला तरी जाग। तां आखे दा भगवान, नरक देई ओड़ेआ पर कुसंगत नहीं देनी। नरक देई ओड़े, कुसंगत नहीं देनी। कुसंगत होंदी भैड़े बंदे दा संग। नरक खरा ओह्दे कोला। नरका च पे दे पाप धुजगन, पर भैड़े बंदे कन्नै रौह्ने कन्नै दिनों दिन पापें दियां पंडां बज्जगन, उ'ऐ पाप घसीटियै नरका च लेई जाने। तुस राम राम आखो, राम राम जपो, जिसलै थुआड़ी अक्ख लग्गग रातीं सुत्ते दे, ते रातीं सुत्ते दे बी तुस सत्संग च बैठे दे हो। महाराज जी, सुत्ते दे बी तुसेंगी भगवान दे गै दर्शन होंदे रौह्ग, सुत्ते दे बी तुसेंगी सत्संग लभदा रौह्ग, सुत्ते दे बी तुसेंगी संत लभदे रौह्ग। महाराज, पक्की गल्ल, एह् मेरा अनुभव। मैं राम राम, राम राम, राम राम आखदे सौंदा, जिसलै सौंदा ते सुत्ते दे सत्संग च बैठे दा होंदा। कुतै सत्संग करा दा होना, कुतै सुना दा होना, कुतै भगवान दे दर्शन करा दा होना, क्योंकि ख्याल उद्धर, परमात्मा दा रिश्ता ख्याल कन्नै। शिव जी ने गणेश गी पराशर ऋषि दे हवाले करी ओड़ेआ, "तुस गुरु ते एह् थुआड़ा चेला।" पराशर ऋषि आखा दा, "प्रभु, हे भोले बाबा, मी अनपढ़ बंदा, एह् गणेश ओह् जेह्ड़ा सारे देवतें चों पैह्ले पूजेआ जंदा, फिर महादेव दा पुत्तर, जगदम्बा दा पुत्तर, महाराज जी, मेरी केह् औकात ऐ इसी शिक्षा देने दी?" पराशर ऋषि आखा दा। शंकर बाबा आखा दे, "तेरा भी नाम ही दुनिया च रोशन करना।" गुरु किरपा केह् नहीं करी ओड़दी। पराशर ऋषि गणेश गी पढ़ान लगी पे, गुरु बनी गे। गणेश पढ़न लगी पे। गणेश दा गुरु पराशर ऋषि, जेह्ड़ा सब तो पैह्ले पूजेआ जंदा। जिसलै गणेश गुरुकुल च पढ़ने वास्ते गे गुरुद्वारे, ते महाराज जी उस्सा समें गुरुकुल विच इक चूहा होंदा, शेरा आंगर लेखा दा मूंह चूहे दा। गुरु भी बड़ा तंग हा ते जेह्ड़े गुरु ओह्दे बाकी विद्यार्थी हे, ओह् बी बड़े तंग। ओह् रोज चूहा रातीं औंदा हा, सारे चेले दे धोतियां फाड़ी ओड़दा, कुतरी ओड़दा। बड़े तंग होई गेदे हे विद्यार्थी उस चूहे कोलू। गुरु बी तंग। चूहा खड़ोंदा निं महाराज, दौड़दा गै रौंह्दा। सारे विद्यार्थी जेह्ड़े गणेश दे गुरु भाई हे, ओह् आखन लगे, "गणेश, इस चूहे ने बड़ा आतंक मचाए दा ऐ। इन्न साढ़ियां सारियां धोतियां कुतरी ओड़ियां, साढ़े कपड़े कुतरी ओड़े दा, इसी पाना पौना।" गणेश आखन लगा, "कोई गल्ल निं।" इक दिन महाराज उस चूहे ने आन गुरु दियां धोतियां फाड़ी ओड़ियां। पैह्ले ते चेले दियां फाड़दा, हुन गुरु दियां बी फाड़ी ओड़ियां। जिसलै गुरु दियां धोतियां फाड़ियां पराशर ऋषि दियां, गणेश गी गुस्सा चढ़ी, ते गुरु गी बी धूं देन लगी पेआ। ओह् चेला कैह्दा? जिस चेले दे होंदे गुरु गी कोई कश्ट होई जा, चेले दे उस दिन पुन्न खत्म होई जंदे न जिस दिन चेले दे सामने गुरु दुखी होवे, समझी लैना चेले दा पुन्न खत्म। हनुमान दी माता आखदी ना अंजना, "हनुमान, जिस दिन तेरी वजह कन्नै राम दुखी होया, उस दिन समझ लैना कि तू अपने मां दा दुद्ध नहीं पीते दा।" आह। चेले दे होंदे गुरु कश्ट होवे ते ओह् चेला कैह्दा महाराज? आखदे उस्सै समें जिसलै गुरु दियां धोतियां चूहे ने फाड़ियां ते गणेश ने आखेआ, "अज्ज तेरा पता लैना।" गणेश तक लाइयै बेही। जिसलै चूहा रातीं आया ते सिद्धा गुरु आह्ली कुल्ली च बड़ेआ। गणेश भगवान ने जि'यां चूहे गी फड़ेआ ना, जि'यां गणेश दा हत्थ चूहे उप्पर लग्गा, ओह् महाराज जी चूहा मरी गेआ ते चूहे बिच्चों इक बड़ा बड्डा देवता निकली। चूहे दे बिच्चों इक देवता निकली। गणेश दा हत्थ लग्गने कन्नै चूहा मरी गेआ, बिच्चों देवता निकले। बड़ा सोह्ना देवता, मुकुट लग्गे दा, बड़े सोह्ने कपड़े। उन्न गणेश दियां चार पकरमां लेइयां, मत्था टेकेआ। गणेश ने आखेआ, सारे र्हान होई गे, "भई केह् बनी गेआ? चूहे दे बिच्चा देवता निकली गेआ।" गणेश ने पुच्छेआ, "भई तू कौन आ? अपना परिचय ते दे।" आखन लगा, "महाराज जी, मी क्रोंच नां दा गंधर्व, गंधर्व देवते गै होंदे। एह् देवतें च गै औंदे गंधर्व। एह् जेह्ड़े तबले बजाने, ढोलकियां बजानियां, कैशियो बजाने, एह् गंधर्वें दा कम्म। भगवान दियां स्तुतियां गानियां, भगवान दियां महिमा गानियां, एह् गंधर्व विद्या इसी आखदे। एह् सारें गी थोड़ी औंदे। एह् बाजा बजाना, कैशियो बजाना, ढोलकी बजानी, एह् सारे थोड़ी बजाई सकदे। एह् बी भगवान दी कृपा होंदी ऐ, एह् बी भगवान दा आशीर्वाद होंदा। इसी गंधर्व विद्या। एह् किस लेई भगवान ने एह् जाच कुसै गी दस्सी दी होंदी भी मेरियां स्तुतियां गा, मेरी महिमा गा। इस लेई भगवान ने गुण दित्ते दा होंदा कुसै गी, "ते मेरियां महिमा गा मूर्खा, तेरा कल्याण हो।" उन्नै आखेआ, "तू कौन ऐ?" उन्नै आखेआ, "में क्रोंच नां दा गंधर्व, गंधर्व देवता होंदा।" ते उन्नै आखेआ, "तू चूहा कि'यां बनी गेआ?" गणेश ने पुच्छेआ। उन्नै आखेआ, "में क्रोंच नां दा गंधर्व देवता हा, ते इक दिन में पढ़ने वास्ते दधीच ऋषि दे आश्रम च आया। दधीच ऋषि गी में अपना गुरु बनाया।" दधीच ऋषि जानदे हो ना कौन ऐ? जिन्नै अपनियां हड्डियां देवतें गी दित्तियां। किते साडी गली वल आ, ओ मुरली वालड़ेआ, किते साडी गली वल आ, ओ मुरली वालड़ेआ। कुछ सुन ते अपनी सुना, जावां लड़ियां। कुस सुने ते अपनी सनाओ। बंसरी मालड़ियां। ओ किते साढ़ी गली वल आओ। जय हो। श्री राधे, हरि बोल। जय हो। ताड़ी मारिए सारे। हरि बोल। जय हो। ताड़ी मारिए सभी बोलो। जय हो। हरि बोल। हरि बोल। जय हो, जय हो, जय हो, जय हो। रोज कोठे काग उड़ावां। कोठे काग उड़ावां। ओए काग उड़ावां नाले औंसियां पावां। काग उड़ावां नाले औंसियां पावां। साडे भी घर फेरा पाओ मुरली वालड़िया। ओ किते साडे भी घर फेरा पाओ वालड़िया। ओए किते साडी गली वल आओ बंसरी वालड़िया। जय हो। जय हो। ताड़ी मारिए, ताड़ी मारिए। जय हो। जय हो, जय हो, जय हो। हरि बोल। अर्जुन वांगू कोल बिठा के। अर्जुन वांगू कोल बिठा के। भाई, एह् जेह्ड़ा कथा विच जाना, एह् परमात्मा दी किरपा होंदी। कथा सुनने गी मन करना, एह् बंसी आह्ले दी किरपा होंदी। अर्जुन गी भगवान कोल बठांदा हा, क्योंकि अर्जुन उप्पर ओह्दी किरपा हा। तुसें गी भगवान ने कोल बठाए दा, थुआड़े उप्पर भी बंसी आह्ले दी किरपा ऐ। जे थुआड़े उप्पर किरपा नहीं होंदी, तुस इत्थै नहीं होंदे महाराज। अर्जुन वांगू कोल बिठा के। अर्जुन वांगू कोल बिठा के। वांग सुदामा गल नाल ला के। वांग सुदामा गल नाल ला के। लाल नल लाल मुरली वालड़िया, कित सानू मिलल नल लाल मुरली वालड़िया, कित साडी गली वल आ, ओ हारा वालड़िया। हरि बोल। जय हो, हरि बोल। हरि बोल। हरि बोल। रोज मैं कोठे कागे उडावां। रोज मैं कोठे कागे उडावां। कागे उडावां नाले औंसियां पावां। कागे उडावां नाले औंसियां पावां। साडे भी, कित साडे भी घर फेरा पा, मुरली वालड़िया। कित साडे भी घर फेरा पा, ओ हारा वालड़िया। कित साडी गली वल आ, ओ मुरली वालड़िया। प्यार तेरे दी भुख विछावां। प्यार तेरे दी भुख विछावां। दे दर्शन दा सुख विछावां। दे दर्शन दा सुख विछावां। सानू भी अपना बना, मुरली वालड़िया। कित सानू भी अपना बना, मुरली वालड़िया। कित साडी गली वल आ, हारा वालड़िया। जय हो, हरि बोल श्री राधे। जय हो। हरि बोल। उस चूहे गी पुछदा, "ए चूहेआ, तू कौन आ? तू चूहा कि'यां बनेआ? तू ते देवता, चूहा कि'यां बनी?" ओह् चूहा गणेश गी सनांदा ऐ कि महाराज, मी चूहा निं ऐ, मी इक देवता। क्रौंच नां दा गंधर्व, गंधर्व देवतें गेआ। ते तू चूहा कि'यां बनेआ? उन्नै आखेआ, मी इक बारी देवलोक छोड़ियै ते दधीच ऋषि कोलू पढ़ना, उसी मी गुरु धारेआ। उसी दधीच ऋषि, दधीच ऋषि जेह्ड़े शिव जी दे भगत, शंकर भगवान दे इक नंबर दे भगत। शंकर दी निंदेआ ते सुनदे गै, ओह् मनुक्ख कैह्दा जेह्ड़ा गुरु दी निंदेआ सुने महाराज, उन्नै ते मरी जाना चाहिदा। परीक्षित गी पांडव केह् शिक्षा देई? जिसलै परीक्षित गी कुर्सी पर ब्हालेआ ना, गद्दी दित्ती ना युधिष्ठिर ने, ते युधिष्ठिर धर्मराज, उन्नै त्रै गल्लां दस्सियां। उन्नै आखेआ, पुत्तर, उन्नै एह् गल्ल आखी कि बच्चू, तिन्न कम्म नहीं करने। केह्ड़ा केह्ड़ा? इक घर अतिथि आए दा, नराज होई जाए। घर विच कोई अतिथि आई जाए ते नराज होइयै नहीं जाना चाहिए। दूआ बच्चू, शरण दे विच चाहे कोई शत्रु भी आई जाए, उसी माफ करना, क्षमा करना। शरण विच कोई शत्रु भी आई जाए ते उसी माफ करी ओड़ना। घर च अतिथि आए दा कोई नराज होइयै नहीं जाए। ते त्रीया, कदें भी कुसै साधु ब्राह्मण दा अपमान नहीं करना। इंदी सेवा करनी, अपमान नहीं करना। जेह्ड़ा साधु ब्राह्मण दा अपमान करदा ऐ, ओह्दे पुन्न खत्म होई जंदे, ओह्दी गड्डी उत्थै रुकी जंदी, स्हेई नहीं सानू होंदी, ओह् तरक्की नहीं करदा लगदा। त्रै गल्लां परीक्षित गी दस्सियां। परीक्षित ने त्रै गै गल्लां नोट रक्खियां। कलयुग शरण च आया, माफ करी ओड़ो। क्योंकि अपने पूर्वजें दी गल्ल रक्खी। मैं सना दा हा कि उस समें क्रौंच नां दा गंधर्व आखा दा गणेश गी कि मैं देवता हा ते मैं दधीच ऋषि गी गुरु बनाया। ते गुरु कोल पढ़दा हा, मैं शिक्षा लैंदा हा। हून जेह्ड़े दधीच ऋषि कोल बाकी चेले हे, ओह् मनुक्ख हन ते मैं देवता हा। मिगी घमंड होई गेआ कि मैं देवता ते मनुक्ख न। एह् बी जेह्ड़ी घमंड ना, एह् बी बेड़ा गर्क करदा बंदे दा। हैं? घमंड जेह्ड़ा ना, एह् बंदे गी डुब्बी ओड़दा। आखा दा आए दा गुरु कोल पढ़ना हा, पर मैं बाकी चेलें गी कुछ नहीं समझदा। मैं सोचदा हा, मैं देवता ते एह् मनुक्ख, मेरा इंदा कैह्दा मुकाबला। पैह्ले ते मैं अपने गुरु भाइयें दा अपमान करदा हा, उ'नेंगी कक्ख नहीं समझदा, उंदी बेइज्जती करी ओड़दा हा। ऐसी मिगी आदत पेई गेई कुसै दी बेइज्जती करने दी। एह् आदतां बनी जंदियां बंदे गी गंदियां। इन्नी मेरा सुभाऽ होई गेआ, इन्नी आदत पेई गेई कि मैं केई बारी गुरु दा भी अपमान करी ओड़दा। कैह्ली कि घमंड ही कि मैं देवता। गुरु कोल मैं पढ़दा हा, ते में चूहा की बनेआ? इक दिन गुरु घर हैनी, ते में गुरु माता गी बुरी नजर कन्नै दिक्खेआ। इन्नी मेरी बुद्धि भ्रष्ट होई। गणेश गी सना दा कि मेरी इन्नी बुद्धि भ्रष्ट होई कि में गुरु माता उप्पर बुरी नजर रखदा। गुरु घर हैनी, इक दिन में गुरु माता गी फड़ी लेआ। इन्ने चिरे गुरु महाराज बाहर आई। दधीच ऋषि ने आखेआ, "ओ नलाका, बने दा तू चेला, बने दा तू शिष्य, ते नजर तेरी गंदी, चूहे आंग लेखा तू कर्म कीता। जा, तुगी में श्राप दिन्ना कि तू देवता बनने दे काबल नहीं ऐ, तू चूहे दी योनि च उठ।" गुरु दे श्राप कन्नै में चूहा बनी। फिर में गुरु अग्गे रोया, गुरु दे पैर फड़े दधीच ऋषि दे। में आखेआ, "गुरुदेव, कुत्थे देवता ते कुत्थे चूहा, जेह्ड़ा बाहर फिरी भी नहीं सकदा, हर टाइम बिल्ली दा डर। चूहे गी तुसें कदें खड़ोते दिक्खेआ? दौड़ां गै लांदा रौंह्दा।" आखा दा, गुरु अग्गे पैर फड़े, माफी मंगी, "गुरु जी, गलती होई गेई, मिगी घमंड होई गेदा हा, ते उस घमंड दा फल मिगी मिली गेआ। पर गुरु जी, मेरी चूहे दी योनि चों कदूं मुक्ति होग? किन्ना चिर में चूहा बनी रहूं?" गुरुदेव ने एह् गल्ल आखी, दधीच ऋषि ने आखेआ, "जा बेटा, हुन तुगी चूहा बनने पौना। पर जिन्ने धोड़ी कोई नाम जप, राम नाम मता जपने आह्ला, कोई मता राम नाम जपने आह्ला जिस दिन ओह्दा तुगी स्पर्श होग, तेरी इस चूहे दी योनि चों मुक्ति होई जानी।" ते गणेश कोलू बड्डा राम नाम कु'न ज्यादा जपे दा महाराज? गणेश ने राम राम जपे दा ते सारे देवतें च पैह्ले पजोंदा ऐ। ब्रह्मा ने राम राम जपे दा ते सृष्टि करदा ओह्। राम नाम दी इन्नी महिमा महाराज जी। राम नाम जपने कन्नै ब्रह्मा सृष्टिकर्ता बने दा। राम नाम जपने कन्नै विष्णु पालनकर्ता बने दा। राम नाम जपने कन्नै शंकर संहारकर्ता बने दा। राम नाम जपने कन्नै गणेश देवते चों सब तों पैह्ले पूजेआ गेआ। राम नाम दी महिमा महाराज। जिस दिन मता कोई नाम जपग, जिन्न कोई मता नाम जपे दा होग, ओह्दा स्पर्श तुगी होग ते तेरी इस चूहे दी योनि चों मुक्ति होई जानी। ते गणेश कोलू मता राम कुसै ने नहीं जपे दा। जि'यां गणेश महाराज तुसें स्पर्श कीता ते मेरी चूहे दी योनि चों मुक्ति होई गेई। इस करियै तुसें प्रणाम आ, एह् मेरा एड्रेस ऐ। ते गणेश ने आखेआ, "जा फिर अज्ज दे बाद तू मुक्त, हून देवता बनी गेआ, तू जा वापस अपने लोक गी, गंधर्व लोक गी।" आखन लगा, "हून में वापस नहीं जाना, हून में महाराज वापस नहीं जाना। पैह्ले भी देवता गै हे ते देवतें परा चूहा बनेआ।" एह् मत सोचेओ कि देवता नहीं चूहा बनी सकदे। इत्थे मनुक्ख अच्छे कम्म करदा ते देवता बनदा, ते देवता परा बंदा ख'ल्ल भी आई सकदा। अच्छे कम्म करियै दिक्खो, मनुक्ख जोनी कैसी जोनी ऐ, बंदे दी कैसी बार ऐ। इत्थूं अच्छे कर्म करियै बंदा देवता बनी सकदा ऐ। इंद्र भी इत्थे आया हा, 100 जग कीता ते इंद्र बनेआ। एह् मनुक्ख जोनी ऐसी जोनी ऐ, साधन धाम मोक्ष का द्वार। एह् साधन का द्वार। इत्थूं तू परमात्मा कन्नै मिली सकना ते इत्थूं तू नरका दा कीड़ा भी बनी सकना। तेरे हत्थ गल्ल, तेरे हत्थ सब कुछ ही। एह् मनुक्ख, सब कुछ तेरे हत्थ ही। तू नरका दा कीड़ा भी बनी सकना, तू देवता भी बनी सकना, ते तू परमात्मा कन्नै भी मिली सकना। त्रै गल्लां तेरी मुट्ठी च न। हून तू सोची लै, देवते नहीं कोई ओह् डायरेक्ट बने दे न, ओह् भी इत्थे गै आनियै बने हे, जित्थे अज्ज तुस आए हो। उन्न आखेआ, "देवता हा ते घमंड होआ ते में चूहा बनी गेआ। में महाराज हून देवता निं बनना, हून में इ'यां करना कि में चूहा गै खरा, पर मिगी वचन देओ कि तुस मेरे उप्पर सुआरी बनो, में थुआड़ा वाहन बनां, क्योंकि थुआड़े कोलू बड्डा नाम जापक कोई निं, जिदी सारे देवतें च पैह्ले पूजा होंदी ऐ। इस करियै महाराज, मी एह् वरदान देओ कि में चूहा गै रवां, मिगी दोबारा चूहा बनाओ ते तुस मेरे उप्पर सुआरी करो। जिसलै तुस मेरे उप्पर सुआरी करगे ओ ते मिगी कोई नुकसान निं होग। में देवतें कोलू इत्थै खरा।" जित्थै सत्संग होवे ते राम नाम होवे, देवता भी उसी तरसदे न सत्संग गी। मैं नहीं आखा दा, तुलसीदास आखा दा। बड़े भाग मनुष तन पावा, ते सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा। सुर माने देवते। बड़े भाग मनुष तन पाया, उच्चे भागें कन्नै मनुक्ख जन्म मिलदा, जिसी सुर देवता भी तरसा दे। तुलसीदास गी कुसै ने पुच्छेआ, "देवतें गी केह् लोड़ ऐ मनुक्ख बनियै? देवते स्वर्ग बिच रौंह्दे, जित्थै मरना बी हैनी, रोग बी हैनी, बमारी बी हैनी, जित्थै ना बंदे दा बुढ़ापा, ते फिर देवता मनुक्ख बनने गी की तरसा दे?" तुलसीदास ने आखेआ, "उत्थै भोग है न, पर उत्थै सत्संग हैनी। सत्संग सुनने लेई देवता मनुक्ख बनना चांह्दे, सत्संग सुनने लेई।" पर दिक्खो केड्डा करेवा ग्रां, ते इक म्हल्ला बी निं इत्थै आया। कि'यां आवे महाराज जी? नेईं औन, नेईं आई सकदा बंदा। लिखे दा कि परमात्मा दी किरपा होवे ते बंदे दा सत्संग च मन लगदा, इ'यां बंदा सत्संग नहीं सुनी सकदा। नहीं आई सकदा। पाप दियां पंडां इन्नियां भारियां होई गेदियां न, ओह् पंडां सानू इ'यै लेई जगह पुज्जन नहीं दिंदियां। ओह् गठड़ियां भारियां, जिंदी गठड़ी हौली ऐ, उ'ऐ पुज्जी सकदे। हून भारी, मते भार आह्ला कि'यां पुज्जग इत्थै? जेह्दा भार हौला हौला, उ'न्नै गै पुज्जना इत्थै। थुआड़ियां जे गठड़ियां हौलियां न। मैं सना दा हा, उस्सा समें उन्न आखेआ, "महाराज, मी चूहा खरा, तुस मेरे पर सुआरी करो।" उन्न आखेआ, "देवता नहीं बनना चांह्दा?" उन्न आखेआ, "देवता बनेआ हा ते चूहा बनेआ हा, मुड़ियै देवता बनग ते कुतै सप्प नहीं बनी जां। इस करियै में चूहा खरा, मेरे उप्पर तुस सुआरी करो, क्योंकि तुस देवतें च पैह्ले पूजे जंगे।" जि'यां काक भसुंड गी भगवान दा वरदान ऐ कि तू जेह्ड़ा रूप चाहगा ओह् बनाई सकना, तू देवता भी बनी सकना, तू मनुक्ख भी बनी सकना। ते फिर गरुड़ जी ने पुच्छेआ, "यार, जे तुगी एह् वरदान ऐ कि तू इच्छाधारी रूप धारी सकना, ते फिर तू कां की बनना? कां ते पक्षियें च चंडाल ऐ, फिर तू कोई देवते दा शरीर लेई लै।" उन्न आखेआ, "इस योनि च मिगी राम मिलेआ हा, इस करियै मिगी इ'यै योनि प्यारी ऐ।" जेह्दे बिच राम मिले, जेह्दे बिच राम कथा मिले, जेह्दे बिच सत्संग मिले, उ'ऐ योनि मिगी प्यारी ऐ। जिस योनि च तुसें सत्संग लब्भा दा, समझी लैओ, ओह् सारे कोलू खरी योनि। सच में आखा, तां बी कां बनी रौह्नी। तो उस्सा समें गणेश भगवान आखन लगे, "यार, मी कोई खरी जेही कोई वाहन तुप्पना हा, पर तू मजबूर करा दा मिगी।" उन्न आखेआ, "नेईं महाराज जी, ओह् चूहा जेह्ड़ा हा, क्रोंच नां दा गंधर्व, ओह् गणेश दा वाहन बनी गेआ, चूहा।" जिसलै विद्या पढ़ी लेई गणेश ने गुरु कोलू, ते हून गुरु दक्षिणा देनी। जिन्ने धोड़ी गुरु दक्षिणा नहीं देओ, इन्ने धोड़ी फल जेह्ड़ा ओह् नहीं औंदा जजमान कोल। दक्षिणा जग भगवान दी पत्नी ऐ। जग भगवान न ते उंदी पत्नी दा नां दक्षिणा, ते इंदे पुत्तरा दा नां फल। जिन्ने धोड़ी तुस कोई पाठ करागे ओ, रामायण पाठ, महामृत्युंजय पाठ, कोई पाठ, जिन्ने धोड़ी तुस ब्राह्मण दी तली पर दक्षिणा नहीं धरगे ओ, इन्ने धोड़ी फल थुआड़े कोला नहीं औना। फल ब्राह्मण कोल औना ऐ। उसलै फल थुआड़े कोल औना जिसलै तुस ब्राह्मण दी तली पर दक्षिणा धरगे। फल इंदा पुत्तर ऐ। जे दक्षिणा गी इक दिन लेट करी ओड़ो ते डबल करने पौंदे। एह् साढ़े शास्त्र आखदे महाराज। पर अस केह् आखने आं, "ओह् ब्राह्मण आया कोई म्हीने बाद जिसलै बेह्ले होगे।" जे म्हीना इक दक्षिणा ब्राह्मण गी नेईं देओ ते महाराज जी सारे पुन्न जजमान दे खत्म होई। कर्म करवाना, दक्षिणा कन्नै कन्नै देनी ते फल लैना। एह् जग तारी बी ओड़दे ते जग डोबी बी ओड़दे बंदे। दक्ष प्रजापति ने जग कीता हा ते डोबी ओड़ेआ। जग जिन्ना तारने आह्ला बी कोई निं ते जग जिन्ना शत्रु बी कोई निं बंदे दा। जग उ'नें लोकें गी तारदा जेह्ड़े लोक अपना कल्याण ते दुनिया दे कल्याण नेईं करदे। कपट करने आह्ला, छल करने आह्ला जग उसी नाश करी ओड़दा, जि'यां दक्ष गी नाश कीता। दक्षिणा जेह्ड़ी जग दी पत्नी ऐ, जिन्ने धोड़ी तुसें ब्राह्मण दी तली पर दक्षिणा निं धरी, फल थुआड़े कोल औना ही नेईं। फल ब्राह्मण कोल औना, क्योंकि पुत्तर इंदा ऐ। गणेश आखन लगा, "गुरु जी, में तुसेंगी केह् दक्षिणा देआं? में पढ़ेआ थुआड़े कोल।" जि'यां शिवजी महाराज अगस्त मुनि गी आखा दे हे, कथा सुनी, शिवजी महाराज ने इक म्हीना कथा सुनी अगस्त मुनि कोल ते आखन लगे, "ब्राह्मण देवता, थुआड़ी दक्षिणा केह् ऐ?" चलिए। तो मैं सना दा हा, उस समय गणेश आखा दे, "प्रभु, केह् दक्षिणा थुआड़ी गुरु जी?" पराशर ऋषि आखा दा, "गणेश, मी दक्षिणा लेई नहीं पढ़ाया, ब्राह्मण दा कर्म पढ़ाना। ब्राह्मण दा कर्म ऐ वेद पढ़ने, वेद पढ़ाने, दान लैना, दान देना। छड़ा लोकें दे घरें ग्यासन नहीं खाना, घरा बी कुसै गी खलाना। ऐसा नहीं होवे कुतै ग्यासन खाना सिक्खी आओ ते अपने घर खलाना बंद करी ओड़ो।" जग करना, जग लोकें कोलों करवाना, एह् ब्राह्मण दे छे कर्म। इंदे च खत्तरी दे पंज कर्म न, खत्तरी दे पंज ब्राह्मण आह्ले गै न, इक खत्तरी ने नहीं करना। ओह् केह्ड़ा? दान नहीं लैना। बाकी पंज जेह्ड़े ब्राह्मण करा दा, ओह् खत्तरी भी करे। आखदे उस समय गणेश भगवान आखा दे, "महाराज, मी दक्षिणा देनी गै देनी ऐ, जे मी दक्षिणा नहीं दिन्ना ते मेरी पढ़ाई बेकार होई जंदी, मिगी पढ़े दा फल नहीं मिलदा, मी दक्षिणा देनी ऐ।" उस्सै मौके पराशर ऋषि ने आखेआ, "गणेश, जे एह् दक्षिणा देनी गै जरूर ऐ ते एह् दक्षिणा दे।" एह्दे कोलू बद्ध दक्षिणा केह् ऐ कि शिव जी दे पुत्तर दा गुरु मैं, मेरे ते नां रोशन होई गेआ दुनिया च। कि गणेश दा गुरु, जेह्ड़ा सारे देवतें चों पैह्ले पूजे जंदा, ओह्दा गुरु बनी गेआ मी, होर एह्दे कोला बद्ध दक्षिणा केह्? उन्नै आखेआ, "नेईं महाराज, तुस मंगो जो मंगो।" उन्नै आखेआ, "फिर मिगी एह् दक्षिणा देई जा कि मैं सदा मेरे घर जेह्ड़ा पुत्तर होए, ओह् भगवान दा अवतार होए। ओह् मेरे घर जेह्ड़ा पुत्तर होए, ओह् नारायण खुद भगवान होए।" गणेश भगवान ने आखेआ, "जाओ गुरु जी, थुआड़े घर जेह्ड़ा पुत्तर होग, ओह् विष्णु अवतार होग, नारायण अवतार होग, ओह् वेद व्यास।" सेवा कीती दी ऐ महाराज जी, फल मिलदे न। जिसले गणेश दक्षिणा देइयै ते चूहे उप्पर बेहियै घरा गी आवा दा हा, देवते उप्परा दिक्खा दे हे, बड़ा भारा शरीर ते चूहा केह् होंदा, चूहे उप्पर बेही। बाकी बी देवता दिक्खा दे हे, पर चंद्रमा ने मजाक लेआ गणेश। चंद्रमा ने गणेश दा मजाक लेआ, हस्सन लगी पेआ। आखा, "वाह, एह् होंदी ना सुआरी, एह् होंदा ना वाहन।" इ'यां मजाका च आखेआ। गणेश गी गुस्सा लग्गा। उन्नै आखेआ, "चंद्रमा, तुगी इन्ना अभिमान आ अपनी सुंदरता कि तू मजाक लै दा मेरा, शिवजी दे पुत्तर दा मजाक, तुगी अपनी सुंदरता दा अभिमान ऐ, जा, मैं तुगी श्राप दिन्ना कि अज्ज दे बाद च तेरी सुंदरता खत्म होई।" चंद्रमा गी कलंक लग्गी, सुंदरता खत्म। कोढ़ पेई गेआ चंद्रमा, सुंदरता खत्म होई गेई, न्हेरा होई गेआ, चन्न चढ़ना गै बंद होई गेआ। ते जिसलै चन्न निं चढ़ेआ ते महाराज औषधियां कि'यां होग ते फसल बूह्टे कि'यां होग? एह् जेह्ड़े फसल बूह्टे न, चंद्रमा जिन्नी सूरज दी लोड़ ऐ, इन्नी चंद्रमा दी बी लोड़ ऐ इस फसलै गी। चंद्रमा चढ़ना बंद होई गेआ, श्राप लग्गी गेआ। उस्सै मौके सारे देवता भगवान कोल गे, गणेश कोल, महादेव कोल, आखन लगे, "महाराज, चंद्रमा गी श्राप लग्गी ऐ, जे चन्न निं चढ़ग ते औषधियां, एह् दवाइयां, एह् फसलां कि'यां होग?" हाहाकार होई गेआ। उसलै फिर भगवान भोलेनाथ ने एह् गल्ल आखी, गणेश भगवान ने ते भोलेनाथ ने, उ'नें आखेआ, "जा, 15 दिन तू चढ़ा करगा ते 15 दिन तुगी एह् कलंक लग्गे दा रौह्ना।" उसलै शुक्ल पक्ष ते कृष्ण पक्ष बिच, शुक्ल पक्ष बिच चंद्रमा रोज ओह्दी इक कला बधदी ते पुन्नेआ आह्ले दिन पूरा होई जंदा। ते जिसलै शुक्ल पक्ष पुन्नेआ खत्म होंदी ते फिर ओह् घटन लगी पौंदा। एह् श्राप ऐ गणेश दा, सुंदरता। और जेह्ड़ा भाद्रो म्हीने दी चौथ गी चंद्रमा दिक्खग, ओह्दे पर कलंक लगग। एह् जेह्ड़ा मजाक चंद्रमा ने कीता हा, भाद्रो म्हीने दी चौथ गी कीता। भाद्रो म्हीने दी चौथ आह्ले दिन लोक चंद्रमा निं दिखदे, जेह्ड़ा दिखदा ओह्दे उप्पर कलंक लग्गी जंदा बड़ा। जि'यां कृष्ण भगवान ने दिक्खेआ ते ओह्दे उप्पर चोरी दा कलंक लग्गी गेआ। भाद्रो म्हीने दी चौथी गी लोक चंद्रमा निं दिखदे। वैसे ते चौथी हर इक गी नेईं दिक्खना चाहिदा, पर उ'आं जेह्ड़ी भाद्रो दी ऐ ओह् जरूर। भागवत कथा सुनान वालेआ वे, चेता आंदा जदों तेरा। भागवत कथा सुनान वालेआ वे, चेता आंदा जदों तेरा। ओ छम छम अक्खी चों मेरा। छम छम अक्खियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदों तेरा। ओ भागवत कथा सुनान वालेआ वे, चेता आंदा जदों तेरा। भागवत कथा सुनान वालेआ वे, चेता आंदा जदों तेरा। श्री राधे हरि बोल। जय हो, जय हो। बाल ञ्याणे खादा प्रसाद नेईं। बाल ञ्याणे जिन्ना खादा प्रसाद नेईं। मावां भैनां मावां पीर प्यार करदे तैनू याद नी। मावां भैणां पीर प्यार करदे तैनू याद नी। ओ झूठे दिलासे दे के जान वालेआ वे, चेता औंदा जदूं तेरा। झूठे दिलासे दे के जान वालेआ वे, चेता औंदा जदूं तेरा। ओ छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदूं मेरा। छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदूं मेरा। भगवत कथा सुनान वालेआ वे, चेता औंदा जदूं तेरा। भगवत कथा सुनान वालेआ वे, चेता औंदा जदूं तेरा। जय हो। ताड़ी मारिए। हरि बोल, ताली सब गाइए। हरि बोल। पुछदे न गीता भगवत जी दे बरके। पुछदे न गीता भगवत जी दे बरके। कित्ते गया हारां वाला पालकी ते चढ़ के। कित्ते गया हारां वाला पालकी ते चढ़ के। झूठे दिलासे दे के जान वालेआ वे, चेता औंदा जदूं तेरा। झूठे दिलासे दे के जान वालेआ वे, चेता औंदा जदूं तेरा। ओ छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदूं मेरा। छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदूं मेरा। भगवत कथा सुनान वालेआ वे, चेता औंदा जदूं तेरा। भगवत कथा सुनान वालेआ वे, चेता औंदा जदूं तेरा। जय हो। हरि बोल। बोलो शंकर भगवान की जय। तो मैं सना दा हा, इक दिन पराशर ऋषि तपस्या करियै ते आवा दे हे। बड़ा तेज ऐ उं'दे शरीर तप। जमुना पार करनी, नदी पार करनी। हून नदी पार करने लेई किश्ती चाहिदी। इक मलाह हा, ओह् रुट्टी खा दा। मलाह रुट्टी खा दा, थोह्ड़ी बात रुट्टी कर, नहीं, इन्नी बरीक गल्ल नहीं करी। इक जगह रैह्, रुट्टी खा दा हा। पराशर ऋषि उस मलाह गी आखन लगे, "मैं पार जाना।" मलाह आखा दा, "महाराज, मैं रुट्टी खा दा।" उन्नै आखेआ, "मैं जल्दी पार जाना।" मलाह ने सोचेआ ऐ कि जे मैं ना कीती ते इन्नै श्राप देई ओड़ना। साधु ऐ। आखन लगा, "महाराज, जे ते तुस 5 मिंट बलगी जाओ ते मैं भोजन करी लैना।" ते रुट्टी खंदे उट्ठना बी पाप ऐ। ते नेईं ते जे जल्दी जाना ते मेरी कुड़ी ऐ, एह् तुसें पार कराई ओड़गी। आखन लगा, "किश्ती चलाई लैंदी ऐ?" उन्नै आखेआ, "मलाह दी कुड़ी किन्नी घट्ट होई सकदी? जेह्ड़ा प्यो कम्म करदा, ओह् ते बच्चे बी करदे।" उस मलाह दी लड़की दा नां हा सत्यवती, जेह्दे च पांडव वंश चलेआ। सत्यवती च पांडवें दा वंश चलेआ, कौरवें पांडवें। ओह् मलाह दी कुड़ी नहीं ही, इक राजे दी गै कुड़ी ही, पर पाली दी मलाह ने। ते जेह्ड़ा पालने आह्ला होंदा, ओह् बी पिता गै होंदा। बड़ी सुंदर ऐ, बड़ी शैल ऐ, राजे दी कुड़ी, पाली दी मलाह ने। कुड़ी किश्ती चलान लगी पेई ते बाबा किश्ती दे विच बेही। कुड़ी सुंदर बड़ी। जिसले किश्ती जमुना दे अद्धा च पुज्जी ते पराशर ऋषि काम सतान लगी पे। काम बड़ा बड्डा शत्रु ऐ बंदे दा। काम, क्रोध, लोभ, मोह, एह् ऐसे डाकू न जेह्ड़े इंसान गी भजन नहीं करदे। जे कथा विच बैठे दे असेंगी कोई घरा दा कम्म चेता आई गेआ ते समझ लैओ कि कलयुग प्रवेश करी गेआ थुआढ़े। एह् कलयुग, कथा विच बैठे दे कोई बार-बार कम्म चेता आवा दा ऐ ते ओह् कम्म निं ऐ, ओह् कलयुग थुआढ़े अंदर प्रवेश करा दा। कलयुग ने वचन लेदा कि मैं लोकें गी कथा नहीं सुनन देनी। लोक कथा सुनियै ते फिर ओह् भगवान दे बनी गे, मैं कथा गै नहीं सुनन देनी, इ'नेंगी भ्रिष्ट करी ओड़नी। कथा नहीं सुनन ते भ्रिष्ट होई जाने। एह् पंज डाकू बंदे दे अंदर बैठे दे, बंदा बाहर दुश्मनियां बधा दा ते अंदर आह्ले लुट्टा दे इसी। पराशर ऋषि एड्डा तपस्वी साधु, इक मलाह दी कन्या दा उन्नै हत्थ बड़ी लेआ, किश्ती चलांदे। मलाह दी कुड़ी आखा दी, "महात्मा जी, तुस भगवान ओ ते मी इक मलाह दी कुड़ी, मच्छियां फड़ने आह्ली, किश्ती चलाने आह्ली, मेरे च दुर्गंध औंदी, मुश्क औंदी। तुस भगवान दा रूप, एह् केह् करा दे?" उन्नै आखेआ, "नेईं, प्रभु इच्छा ऐ।" भगवान ने प्रगट होना हा, भगवान दी लीला। ते दूआ महात्मा जी, इस मौके दपैह्र, दपैह्री ते जानवर भी नेईं समागम करदे, तुस ते फिर भगवान दा रूप। उन्नै आखेआ, "मेरे कोल इन्ना तप ऐ, मी दिना दी रात बनाई ओड़ी।" महाराज जी, महात्मा ने दिना दी धुंध पाई ओड़ी, न्हेर मन्हेरा करी ओड़ी। दिना दी रात बनाई बैठा बाबा, पर काम गी अपने बस च नहीं करी सकदा। काम दिक्खो किन्ना बलवान, जेह्ड़ा दिना दी राती बनाई सकदा, लेकिन काम गी बस च नहीं करी सकदा। एड्डा बड्डा सतगुरु। कन्नै प्रभु इच्छा। उन्न आखेआ, "महाराज जी, मेरे च मुश्क औंदी मच्छियें दी, क्योंकि में मच्छी च पैदा होई दी आं, दुर्गंध औंदी ही।" उन्न आखेआ, "मेरे कोल इन्ना तप ऐ कि जेह्ड़ी तेरे च दुर्गंध आंदी, मुश्क आंदी ऐ, अज्ज दे बाद च चार-चार योजन तेरे च सुगंध आग, खुशबू आग। जिस जंगल च तू खड़ोती दी होगी, चार-चार योजन खुशबू गै खुशबू होई जाग। में ओह् बी करी सकदा।" ते उन्न आखेआ, "बाबा, एड्डा तपस्वी ऋषि तू, दिना दी रात बनाई ओड़ी, मुश्क दी सुगंध बनाई ओड़ी, ते क्या तू काम गी नहीं जित्ती सकदा?" उन्न आखेआ, "काम बड़ा बड़ा।" तां आखे दा कबीर ने, "कामी क्रोधी लालची, इनसे भगति न हो, भगति करे कोई सूरमा, शीश दक्ष न हो।" सियावर राम जय जय राम, मेरे प्रभु राम, सीताराम, राधे श्याम। सोहने फुल्ल वे गुलाब देआ, सोहने फुल्ल वे गुलाब देआ, ओ कित्थे तैनू सांभ के रखां, साडे गोरा जी दे बाग देआ। ओ कित्थे तैनू सांभ के रखां, साडे गोरा जी दे बाग देआ। केईं लोक सोचा दे होने, "ते अज्ज घरे रुट्टी ऐ नोहो, अज्ज बी रुट्टी ऐ।" तुसें कथा सुनी ऐ, सिर्फ रजाई दब्बनी घर जाइयै। चिंता कोई नहीं। ओह् गद्दे ते बैड बी शुक्र करा दे होने कि 2 घैंटे अस बसोई गे, नेईं ते डूंह्गे करी ओड़े दे गद्दे बी महाराज। रुट्टी इत्थै खाई लैनी, घर जाइयै तुसें रजाई लैनी ते राम राम। हून रब्ब जानदा, राम जपदे ओ जां खराड़े मारदे ओ, पर राम जपदे ओ। सोहने फुल्ल वे गुलाब देआ, सोहने फुल्ल वे गुलाब देआ। जी कित्थे तैनू सांभ के रखां, साडे गोरा जी दे बाग देआ। जी कित्थे तैनू सांभ के रखां, साडे गोरा जी दे बाग देआ। ते कालेआ कामां वे, ते कालेआ कामां वे। एह् चिट्ठी आई आले वाले दी, सारी संगत दा नाम बोले। जी चिट्ठी आई सतगुरा दी, सारी संगत दा नाम बोले। सोहने फुल्ल वे गुलाब देआ, सोहने फुल्ल वे गुलाब देआ। अज्ज कित्थे तैनू सांभ के रखां, साडे गोरा जी दे बाग देआ। अज्ज कित्थे तैनू सांभ के रखां, साडे गोरा जी दे बाग देआ। जय हो। श्री राधे हरि बोल। हरि बोल। दियां गो गो के। आटा गुन्ने दियां गो गो के। जी साडे घर आयो गुरु जी, दुख दसनियां रो रो के। जी साडे घर आयो गुरु जी, दुख दसनियां रो रो के। सोहने फुल्ल वे गुलाब दे आ, सोहने फुल्ल वे गुलाब दे आ। जी किते तैनू सांभ के रखां, साडे गोरा जी दे बाग दे आ। जी किते तैनू सांभ के रखां, साडे गोरा जी दे बाग दे आ। जय हो। श्री राम हरि बोल। हरि बोल। हरि बोल, हरि बोल, हरि बोल, हरि बोल। हरि बोल। फुल्ल एहो जेहा नहीं खिलना, फुल्ल एहो जेहा नहीं खिलना। ओ लोकां नूं मैं आखदी फिरां, साडे गुरु जेहा नहीं मिलना। ओ लोकां नूं मैं आखदी फिरां, साडे गुरु जेहा नहीं मिलना। उड कालिया कावां वे, उड कालिया कावां वे। जी चिट्ठी आई सतगुरां दी, सारी संगत दा नाम बोले। जी चिट्ठी आई सतगुरां दी, सारी संगत दा नाम बोले। जय हो। हरि बोल। श्री राम की जय हो। हरि बोल। जय हो, जय हो, जय हो, जय हो, जय हो। बूहे खुल गे न मंदरां दे, बूहे खुल गे न मंदरां दे। गुरु जी तुहाडी बाणी सुन के पंछी रोंदे न जंगलां दे। गुरु जी तुहाडी बाणी सुन के पंछी रोंदे न जंगलां दे। सोहने फुल्ल वे गुलाब दे आ, सोहने फुल्ल वे गुलाब दे आ। जी किते तैनू सांभ के रखां, साडे गोरा जी दे बाग दे आ। जी किते तैनू सांभ के रखां, साडे गोरा जी दे बाग दे आ। हरि बोल, जय हो। शंकर भगवान की जय। आओ, टैम होई गेआ। टैम की होई गेआ कि भजन ते लम्मा हा, पर टैम होई गेआ। आओ, भगवान वेद व्यास दा अवतार करी लैचे। भगवान दा अवतार करी लैने आं 2 मिंट च। फिर ओह् मलाह दी लड़की बोली, "गुरु जी, तुस ब्राह्मण ते मी नीच जाति दी मलाह दी कन्या।" दूसरा, "गुरु जी, मिगी कलंक लग्गी जाना।" पराशर ऋषि आखा दे, "तेरे बिच्चों मी भगवान गी पैदा करना, एह् भगवान दी मर्जी ऐ।" जां ओह् लड़की मलाह दी आखदी कि "मिगी कलंक लग्गी जाना, मिगी कु'न ब्याह्ग?" उन्नै आखेआ, "मी इक दिन साला दा बनाई ओड़ना।" दिक्खो ऋषि जी किन्नी पावर ऐ, दिना दा कोरा करी ओड़ेआ, रात करी ओड़ी, दुर्गंध दी सुगंध करी ओड़ी, इक दिन साला दा बनाई ओड़ेआ। जा, तुगी कलंक भी कोई नहीं लग्गी, बच्चे गी जन्म देइयै भी तू कुआरी गै रौह्गी। सब कुछ करी ओड़ेआ, पर काम पर जित्त नहीं। राम राम जपो ते फिर है, नहीं ते मुश्किल। उस मौके पराशर ऋषि ने स्त्री समागम करने कन्नै इक दिन साला बनाई ओड़ेआ। पता गै नहीं, साल इक सूरज गै नहीं चढ़न दित्ता, साल इक सूरज गै नहीं चढ़न दित्ता। इन्नी पावर है। वेद व्यास दा अवतार होया। बोलो वेद व्यास भगवान की। 24 अवतारें च इक अवतार वेद व्यास होए, जिन्हें 18 पुराण लिखे। परमात्मा जन्म देइयै वेद व्यास गी उन्न वरदान देई ओड़ेआ कि तू कुआरी रौह्गी, तेरे पर कोई कलंक नहीं लग्गेगा। जिसलै वेद व्यास दा अवतार होया ते वेद व्यास दी माता सत्यवती आखन लगी, "पुत्तर, तुगी मी जन्म देई ओड़ेआ, पर मी तेरी मां।" मां गी ते पुत्तर सुख दिंदा। वेद व्यास ने आखेआ, "जा मां, जिसलै भी तेरे उप्पर कोई दुख, संकट, परेशानी औग, उसलै याद करी लैयां, मैं उत्थै प्रगट होई जां।" वेद व्यास गी अवतार होया, वेद व्यास चली गे तपस्या करन बद्रीनाथ। सत्यवती च सुगंध औंदी ही महाराज, खुशबू औंदी। इक दिन राजा संतनु गंगा दा राजा संतनु इक दिन, भीष्म पितामह दा पिता, राजा संतनु ने पैह्ला ब्याह जेह्ड़ा ऐ, ओह् गंगा कन्नै कीते दा। दूआ ब्याह सत्यवती कन्नै कीते दा। राजा शिकार खेलदा खेलदा यमुना दे कंढे आया ते उसी एह् सत्यवती मिली। उन्नै आखेआ, "मी तेरे कन्नै ब्याह करना।" ओह् आखा दी, "मी मलाह दी कुड़ी ते तू राजा बड़ा, एड्डा बड्डा भारत देश दा राजा।" किस्मत होंदी बड़ी। उन्नै आखेआ, "नेईं, मी तेरे कन्नै ब्याह करना।" उन्नै आखेआ, "मेरे पिता गी पुच्छी लैओ, मी अपनी मर्जी कन्नै नहीं होई सकदी, क्योंकि मेरे पिता ने मिगी पाले दा ऐ। ते जे मी अपने पिता गी कन्यादान करने दा मौका नहीं मिलेआ, ते पिता दा पालने दा फायदा केह्? मैं भारत देश दी धी आं, मैं भारत देश दी बेटी आं। भारत देश दी बेटी अपने माता पिता गी कन्यादान करने दा मौका दिंदी। जेह्ड़ा माता पिता इक बारी अपने हत्थें कन्यादान करी ओड़े, महाराज जी, ओह्दे जिन्ना पुन्न गै कोई। 1000 गऊ दान करने दा फल। दिक्खो, कुड़ी किन्नी स्यानी ऐ। सोचदी राजा बी कन्नै चली जंदी, आखा दी, "ना, मेरा पिता किश्ती चलांदा, गरीब ऐ। जब तक मेरे पिता कोलों मिगी मंगो, ओह् ब्याह करियै देग ते ठीक ऐ, क्योंकि मिगी ओह्दे कोल कन्यादान करो।" हर बेटी ने अपने माता पिता गी कन्यादान करने दा मौका देना चाहिए। जेह्ड़ा पिता कन्यादान करी ओड़दा, उस पिता दी महाराज अग्गें बी जै जैकार होंदी, जिन्न कन्यादान कीते दा होऐ अपने हत्थें। अपनी समें च इक कन्यादान बी जरूर करो, जरूर करो। बड़ा पुन्न ऐ कन्यादान। राजा संतनु मलाह कोल गेआ, आखन लगा, "कुड़ी मेरे कन्नै ब्याही दे।" मलाह आखन लगा, "महाराज, तुस बड्डे लोक ते में गरीब बंदा, तुस राजे ते में गरीब किश्ती चलाने आह्ला, रिश्ता बराबर आह्ले कन्नै होंदा। साढ़े शास्त्र एह् गल्ल आखदे कि च'ऊं घरें धी नेईं ब्याह्नी चाहिदी।" शास्त्र एह् गल्ल, शास्त्र बड़ी शैल गल्ल दसदे। इक उस घर बेटी निं ब्याह्नी जिस घरा बिच कोई अवगति मरे दा होऐ। चेता रक्खेओ, जित्थै कोई सड़ियै मरे दा, डुब्बियै मरे दा, सप्प लड़ियै मरे दा, फाह् लग्गियै मरे दा, उत्थै कुड़ी निं ब्याह्नी। उस घरा च पितर दोश लग्गी जंदा, अग्गूं संतान निं होंदी। संतान निं होंदी। दूसरा, उस घरा च कुड़ी कदें सुखी निं रौह्दी, जित्थै कोई अवगति मरे दा होऐ। एह् शास्त्रें आखे दा ऐ, उस घरा च धी सुखी निं रेही सकदी। इक उस घर कुड़ी निं ब्याह्नी जेह्ड़े मूर्ख हो, मूर्ख बंदा, मूर्खा कन्नै बी कुड़ी सुखी निं रेही सकदी। मूर्ख ओह् होंदा जिसी उट्ठने बौह्ने दा पता निं होऐ, बोलने दी तमीज निं होऐ, उत्थै बी कुड़ी निं। इक जगह में एह् कथा सना दा हा कठुए, ते इक सूबेदार बोली पेआ, आखन लगा, "महाराज, तुस बिल्कुल 100% गल्लां करा दे ओ, स्हेई गल्लां।" में आखेआ, "ओह् केह् गल्ल?" में आखेआ, "भ्रा, में ते शास्त्रें परा करनी होंदी।" आखा, "बिल्कुल स्हेई गल्ल।" आखा दा, कुड़ी दा रिश्ता करना हा ते मुड़ा आया कुड़ी दिक्खन। अस चार पंज भ्रा राजपूत गे मुड़ा दिक्खन। मुड़े ने इ'यां जैकट खु'ल्ली छोड़ी दी, इत्थै लकीर मरोआई दी बालें दी, इ'यां जि'यां कोई बटावा होंदा ना, पता गै नेईं भई कोई पैरें हत्थ लाना ऐ, कुसै दी राम सत्त करनी ऐ। एह् बड्डे बजुर्ग न, आखा दा इ'यां लकाए दा ऐ, अकल गै नेईं उसी कोई, कोई मत्था नेईं टेकना, कोई राम सत्त नेईं, कोई कुछ नेईं। अजकल इ'यै लेह् बी महाराज बच्चे हैन बेगुरे। आखन लगा, "कुड़ी कुत्थै ऐ, दस्सो मिगी।" में आखेआ, "कुड़ी केह् करनी, दिक्खियै अस तुगी गै पसंद नेईं करा दे, कुड़ी केह् करनी तुगी दस्सियै, तूं तित्तर हो।" जिसी अकल निं ऐ गल्ल करने दी, उत्थै कुड़ी केह् देनी? तूं अज्ज इ'यै लेहा डैंजा, ते जिसलै तूं कुड़ी देई ओड़ी ते अस ते बाद फसी गे। साढ़े शास्त्र आखदे, मूर्खा कन्नै कुड़ी निं ब्याह्नी। मूर्ख ओह् होंदा जिसी अकल निं होऐ बोलने दी। त्रीया, कुड़ी मती दूर निं ब्याह्नी कि जित्थै थुआड़े घर कोई फंक्शन होवे ते कुड़ी उत्थै गै बेहियै रोंदी र'वै, थुआड़े कन्नै कोई फंक्शन च शामल निं होई सके। आखदे घरा च कोई फंक्शन होवे ते धी घर आवे ते ओह्दे कन्नै बी बंदे गी पुन्न मिलदा। साढ़े शास्त्र इक दिन में सना दा हा, ओह्दे च लिखे दा ऐ कि 6 किलोमीटर दे अंदर धी ब्याही दी होवे ते जेह्ड़ा सराधें गी धी घर नेईं बुलाए, ओह्दे पितर ओह्दे घरा दी रुट्टी हैनी। हून 6 किलोमीटर नापी लैओ। कुड़ियें दे गल मेरे गला च हार पाना चाहिदा, जिंदी जै जैकार करवा। गलत गल्ल। मतलब शास्त्र आखा दे कि 6 किलोमीटर दे अंदर धी ब्याही दी ऐ, अगर तुस सराध गी उसी रुट्टी नेईं आखदे, ते थुआड़े पुरखे, थुआड़े पूर्वज ड्योढी च मुड़ियै वापस चली जाने, थुआड़ा सराध निष्फल होई जाना। जिस घरा धी रोंदी जाए, उस घरा दे पुन्न खत्म होई जंदे। धी घर आवे ते उसी, धी घर आई ऐ, ओह्दी बोझी च मता नहीं ते 50 रपेऽ जरूर पाना। समझ गए? नहीं, स्हेई जे तुसें, मतलब, शास्त्रें दियां गल्लां न। इक मती लागै कुड़ी नहीं ब्याहनी, इक म्हल्ला छोड़ियै दूए म्हल्ले च। एह् शास्त्रें चार जगह दस्सी दियां, इत्थै नहीं ब्याहनी चाहिदी। तो मैं गल्ल करे केह् करा दा, भुल्ली गेआ। मलाह दी कुड़ी आखा दी कि मेरे पिता कोल मेरा हत्थ मंगो। मलाह कोल। मलाह आखन लगा, "भ्रा, तू राजा ते अस गरीब बंदे, किश्ती चलाने आह्ले, ते मी एह् बी सुनेआ कि तू अग्गें पैह्ले बी ब्याह कीते दा, ते ओह्दे बिच मुड़ा ऐ भीष्म पितामह। भ्रा, ओह् जोर आह्ला बंदा, तू बी जोर आह्ला बंदा, मेरी कुड़ी ब्याहियै लेई जागा, कल गी नौकरेआनी बनाइयै घर रखगा, ओह्दी औलाद बी नौकरेआनी रौह्ग, राजा बनी जाना तेरे दूई पुत्तरा ने। पैह्ले मेरे कन्नै वचन कर कि जे तू मेरी कुड़ी कन्नै ब्याह करना ऐ ते एह्दे बिच्चों जेह्ड़ी संतान होग, ओह् राजा बनग तेरे बाद।" मलाह बड़ा चलाक। राजा वापस आई, चिंता सता दी कि पुत्तर ऐ घर, ब्याह बी करने गी मन करा दा ते पुत्तरा गी बी छोड़ने गी मन करा दा। पले पलाए दा पुत्तर भीष्म पितामह। राजा सुखदा, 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 सुखदा खट्टा कन्नै जुड़ी। भीष्म पितामह जुआन होए दा, हुन मंत्रियें पुच्छेआ, "यार, मेरे पिता गी बमारी केह् ऐ, रोग केह् ऐ, सुखदा जा दा, गल्ल केह् ऐ, टैंशन छोड़दी बंदे गी?" परमात्मा जिसी मारदा ना, उसी टैंशन दिंदा, पक्की गल्ल। समझ लो, मौत आई गेई ऐ, टैंशन बनी। जिसलै टैंशन होई ते अटैक होना, ओह् टैंशन नहीं आई, ओह् मौत आवा दी। भीष्म ने मंत्रियें गी पुच्छेआ, उन्नै आखेआ, मंत्रियें आखेआ, "तेरा पिता ब्याह करना चांह्दा ऐ, पर तेरे आह्ले पासै दिखदा ऐ, जिन कुड़ी देनी, उन शर्त रक्खी दी ऐ, पर राजा ओह् बनग जेह्ड़ा मेरी कुड़ी च पैदा होग।" तो भीष्म पितामह ने आखेआ, "इन्नी हारी गल्ल ऐ, ओह् पुत्तर कैह्दा जेह्ड़ा मां प्यो गी सुख नहीं देई सकदा?" साढ़े शास्त्र एह् गल्ल आखदे न, जिस पुत्तरा दी बदौलत मां प्यो दे अत्थरू बगी जान, उस पुत्तरा दा सारा कीते दा तीरथ, सारा कीते दा दान, सारा कीते दा स्नान, सारा कीते दा पुन्न खत्म होई जंदा। जिस दिन मां प्यो दे अत्थरू बगी जान। जिस पुत्तरा दी खातर पिता दे अत्थरू बगी गे, मां दे अत्थरू बगी गे, ओह्दे पुन्न खत्म, उसी कोई दान करने दा फल नहीं मिलदा। भीष्म पितामह ने सोचेआ, "मैं पुत्तर आं, जे मेरे होंदे मेरा प्यो दुखी ऐ ते मेरा पुत्तर होने दा फायदा केह्?" पुत्तरें दे होंदे मां प्यो दुखी होंदे। पर एह् समां उल्टा आई गेआ महाराज जी। अग्गे पुत्तर मां प्यो गी सांभदे हे बुढ़ापे च, हून बुड्ढे मां प्यो बच्चें गी सांभा दे। बुड्ढें गी चिंता बनी गेई पुत्तरें दी। सारी उम्र चिंता। कथा गी हून इत्थै बंद करी ओड़ने, टैम होई गेआ, समां होई गेआ। कल कथा अग्गें सनागे, जेह्ड़ी भगवान दी किरपा होग। कथा ते बड़ी सोह्नी लग्गी। इ'यै नेहियां कथां कु'न तुसें गी सनानियां? कु'न सना दा तुसें गी कथा? तो हून सारे खड़े होइयै आरती करी लैओ, ओह्दे बाद फिर लंगर प्रसाद खाओ। अजें बड़े दिन न, कोई गल्ल नहीं, बड़े दिन न। सवेला आई जा करो, कम्म काज मुकाइयै। एह् दिनें गी तुसें पछताना ही। ते मिगी पैह्ले एयरपोर्ट देओ कि प्रभात फेरी महात्मा ने कड्ढी ही, नहीं कड्ढी, निकली ना।